जय जगन्नाथ सांग मैंने आज स्वागत कर मो यूट्यूब चैनल को। आज मु छतु बनइबा जाऊँगी। देखो छतु यही टाइप काटिकी रखी देखो काटिकी रखी आपको आम फास्ट धोईदबा धोईकी हलदी पानी में पकईदबा 5-7 मिनट पर्यंत आपको आम हलदी पानी में पकईकी रखीदबा। देखो एपटे मु गैस टी ऑन कर देती। कड़ी ताती गला पर एथे हम किसी तेल ऐड करबा। देखो कड़ी ताती गलानी एबे हम एथे अल्प तेल ऐड करबा। अल्प तेल पकेबा कहीं मसला कषिला बेले अधिक तेल दरकार इते एबे आलू भाजिया पई खाली अल्प तेल पकेबा। देखो आलू में काटी के एमती पीस पीस कर धोईकी आलू रखी आम तेल गरम हो आसला आम आलू को पकड़ देखो आलू के आम ये भाजी हो देखो आम आलू होगला एबे तो तेल को काढ़ आम से पैन में किसी ऑयल दे देंगे आउ टे छतु को चुपुड़ी से पके छतु गोटे भलसे चुपुड़ी पके छतु बहुत पानी पूरा बाहर भल चुपुड़ी हाथ बहुत पानी बाहर हमको छाड़ीदेव कुछ समय पानी बढ़िया कर देखु एठी छतुर आम केते सारा पानी बाहर देखो ये छतुर आम सब पानी चलीगला आ टिके भाजी पर्यंत आम आपको रखा तापर प्लेट को काढ़ी देखो छतुटी आम होगला तो ये आम गोटे प्लेट को काढ़ी एबे आम से किसी तेल पकईदबा। तेल ताती गला आम किसी गोटा जीरा पकईदबा। गोटा जीरा पकईदे किसी गरम मसला देखो दालचीनी गोटे गुजराती लवंग आ किसी तेजपत्र दीटा से आम कि कटा है पियाज पियाज देखो छोट छोट कर काटी एमती पियाज छोट छोट कर काटी पकाइले जल्दी जल्दी पियाज को गल पियाज टी हवा भितर आम एक मसला प्रस्तुत करदे से किसी रसुण किसी अदा गई काटी पकईदबा। अभी किसी पियाज थे अल्प ताको भी पकड़ देखो पियाज टी होगला ब्राउन कलर एबे आम से मसला को ऐड करदबा।
ସେଥିରେ ଆମେ ସ୍ୱାଦ ଅନୁସାରେ ଲୁଣ ପକାଇଦେବା। ଟିକେ ହଳଦୀ ଗୁଣ୍ଡ ପକାଇଦେବା। ଲଙ୍କା ଗୁଣ୍ଡ, ସେଥିରେ ଆମେ ଆଉ କିଛି ଧନିଆ ଗୁଣ୍ଡ ଆଡ୍ କରିଦେବା। ଆମେ କିଛି ଚିକେନ ମସଲା ଆଉ ଜିରା ଗୁଣ୍ଡ ପକାଇଦେବା। ଅଳ୍ପ ଟିକେ ଗରମ ପାଣି ଦେଇଦେବା। ମସଲାଟା ଭଲସେ କଷି ହେବାକୁ ଆମେ ଛାଡ଼ିଦେବା। ଦେଖନ୍ତୁ ଟମାଟୋ କେମିତି ଛୋଟ ଛୋଟ କରି କାଟି ନେଇଛି, ଏବେ ତାକୁ ଆମେ ଏଥିରେ ଆଡ୍ କରିଦେବା। ଆପଣ ଚାହିଁବେ ଟମାଟୋକୁ ବାଟିକି ବି ନେଇଦେବେ, ଗ୍ରାଇଣ୍ଡିଙ୍ଗ କରିକି। ମୁଁ ଏମିତି କାଟିକି ନେଇଛି। ଏବେ ଆମେ ଏଥିରେ ଅଳ୍ପ ଟିକେ ପାଣି ଦେଇ ମସଲାକୁ ସିଝିବା ପାଇଁ ଛାଡ଼ିଦେବା। ଦେଖନ୍ତୁ ଏଠି ମସଲାଟି ଆମର ତେଲ ଛାଡ଼ିଗଲାଣି, ମସଲା ପୁରା ରେଡ଼ି ହୋଇଗଲାଣି। ଏବେ ଆମେ ଏଥିରେ ଛତୁକୁ ଆଡ୍ କରିଦେବା। ରଖିଥିବେ ଯେ ଆଳୁ ପ୍ରଥମେ ରଖିଥିଲି ତାକୁ ପକାଇଦେବା। ତାକୁ ଆମେ ଟିକେ ଭଲସେ ଏମିତି ଘାଣ୍ଟି ଦେବା। ଛତୁକୁ ଆଳୁକୁ ମସଲାରେ ସିଝିବା ପାଇଁ କିଛି ସମୟ ଛାଡ଼ିଦେବା। ଏବେ ଆମେ ଏଥିରେ ପାଣି ଆଡ୍ କରିଦେବା। ପାଣି ଗରମ ପାଣି। ଦେଖନ୍ତୁ ଏବେ ଆମର ହେଇଗଲା ଛତୁ ଆଳୁ ତରକାରୀ। ଏବେ ଆମେ ଗ୍ୟାସକୁ ଅଫ୍ କରିଦେବା। ଯଦି ଆପଣମାନଙ୍କୁ ମୋ ରୋଷେଇ ଭଲ ଲାଗିଥିବ, ପସନ୍ଦ ଆସିଥିବ, ତ ଆପଣମାନେ ନିଶ୍ଚୟ ମୋ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବେ ଆଉ ପାଖରେ ଥିବା ବେଲ୍ ଆଇକନ୍କୁ ନିଶ୍ଚୟ ଦବାଇବେ, ଯାହାଦ୍ୱାରା କି ମୋ ନୂଆ ନୂଆ ରେସିପି ଆପଣଙ୍କ ଯାଏଁ ପହଞ୍ଚି ପାରିବ। ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରହୁଛି, ଫେର ଦେଖା ହେବ ଗୋଟେ ନୂଆ ରେସିପିରେ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।